आज फिर से समिति का फरमाइश है, हमारे बड़े भैया मजबूर यहाँ पे है ही, फिर हम चाहेंगे। हेलो, अब हमार पारी आ गेल है भैया। सेले जितना भी दूर दराज से आवल माँ बाप भाई बहन ई जतरा बेला में सबके झारखंडी जोहार। का पोजीशन पोजीशन देवे हम इनकर मजबूर चाचा तो है ये हो का। कहाँ से शुरू करूं, कैसे कह दूं कि आप अच्छे लगते हो। ए भैया, कहाँ से शुरू करूं, कैसे कह दूं कि आप अच्छे लगते हो। बस इतना जानते हैं प्रोग्राम में आवे आए हुए भाई बहन आप दिल के बहुत अच्छे लगते हैं। तभी से जोरदार ताली बजा दो ना भैया। हाँ, एक बात भैया, हम ज्यादा समय नहीं ले है भैया। रौरे देखा था हमारे हिंदी कलाकार है ने, अगर हम इन जगह मैजिशियन नहीं रहते तो हम इनकर आवाज पर सुनाता होगा नहीं सुनाता हूँ। एक बार मैजिशियन टीम ले भैया जोरदार एक बार ताली बजा दो रे, बजा दो भैया जोरदार ताली। वाह, काहे कि हम कलाकार ना भैया, आप हैं तो हम हैं, आपके बिना कुछ भी नहीं है। मैं धन्यवाद देता हूँ। आज मैं किसके थ्रू यहाँ पास आया हूँ आप लोग को जानना जरूरी है। एक दो चार गो ठेठ नागपुरी करम गीत गाबो भैया और हम यहाँ से चल जाबो है नहीं। हम धन्यवाद देना चाहते हैं विशेष करके वासुदेव ठाकुर भाई को। हमारे बारे में जाना ला, हम भी ठेठ नागपुरी करम राग में मारेला है नहीं। वासुदेव भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। और सुनील बेतिया भाई को तो रोरे जाना लाए है गाँव कर ही को है नहीं। कहे कि आप हैं तो हम हैं, आपके बिना कुछ भी नहीं है। कुछ देरी कर बाद भैया मजबूर चाचा कर वीडियो हमारे चैनल में आता हूँ सिंगर अमन टप्पो में। हेलो ए भैया, दूसरों की अमानत को देखकर हैरान मत हो, दूसरों की अमानत को देखकर हैरान मत हो। ऊपर वाला आपको भी देगा भाई बहन, परेशान मत हो। सही बात है कि नहीं? कितना बेवस है इंसान तकदीर के आगे, कितना बेवस है इंसान तकदीर के आगे। हर सपना टूट जाता है भाई बहन हकीकत के आगे। जिसने कभी हाथ नहीं फैलाया वो भी हाथ फैलाता है फुचका वाला के आगे। सही बात है कि नहीं? करम राग में जाबा। हाँ, आज भैया एक बात बोले चाहती दादा भैया मैजिशियन टीम वाला मने करम राग में जाबा दादा। हाँ, एक चीज हम बोलना चाहते हैं भाई और बहन, माँ बाप अगर दुनिया में नहीं रहते तो हम यहाँ पे काजी नहीं आते। चले आयो बाबा भाई बहन बने, माँ बाप कर दिल के ना दुखाबा। आज हमरे जाना थे 3 साल कर बाद। मसीह नमस्कार जोहार ए आयो ए बाबा, सब भाई बहन के मकर संक्रांति कर शुभकामना हम आशीर्वाद देवा थी। तो आज हमके स्टेज शो प्रोग्राम चुटू पालू में बुलाए हथू है ना, तो जा थी तो रौरे कंटिन्यू बनल रहा और प्रोग्राम में मजा लेवा। कहे कि हम बोलते हैं ना, आप लोग हैं तो हम हैं, आपके बिना कुछ भी नहीं है। तो चलो तब चलीला, पूरा कोट वोट चश्मा उश्मा लगाए ही। आज तो भैया मौका मिलेगा, गर्दा गर्दा मचा देंगे। चलो तब रौरे भी बनल रहो। हाँ तो चलो तब भाई और बहन बने अब प्रोग्राम में है ना, पूरा सिस्टम लगल हो, चलिए पूरा सिस्टम लगल हो, खूब मजा करो। ए आयो ए बाबा भाई बहन मने बहुत बेस लागे। हाँ चलो तब चलीला। आज फिर से समिति का फरमाइश है, हमारे बड़े भैया मजबूर यहाँ पे है ही, फिर हम चाहेंगे। हेलो, अब हमार पारी आ गेल है भैया। सेले जितना भी दूर दराज से आवल माँ बाप भाई बहन ई जतरा बेला में सबके झारखंडी जोहार। का पोजीशन पोजीशन देवे हम इनकर मजबूर चाचा तो है ये हो का। कहाँ से शुरू करूं, कैसे कह दूं कि आप अच्छे लगते हो। ए भैया, कहाँ से शुरू करूं, कैसे कह दूं कि आप अच्छे लगते हो। बस इतना जानते हैं प्रोग्राम में आवे आए हुए भाई बहन आप दिल के बहुत अच्छे लगते हैं। तभी से जोरदार ताली बजा दो ना भैया। हाँ, एक बात भैया, हम ज्यादा समय नहीं ले है नहीं भैया। रौरे देखा था हमारे हिंदी कलाकार है नहीं, अगर हम इन जगह मैजिशियन नहीं रहते तो हम इनकर आवाज पर सुनाता होगा नहीं सुनाता हूँ। एक बार मैजिशियन टीम ले भैया जोरदार एक बार ताली बजा दो रे, बजा दो भैया जोरदार ताली। वाह, काहे कि हम कलाकार ना भैया, आप हैं तो हम हैं, आपके बिना कुछ भी नहीं है। मैं धन्यवाद देता हूँ। आज मैं किसके थ्रू यहाँ पास आया हूँ आप लोग को जानना जरूरी है। एक दो चार गो ठेठ नागपुरी करम गीत गाबो भैया। और हम यहाँ से चल जाबो, है नहीं। हम धन्यवाद देना चाहते हैं विशेष करके वासुदेव ठाकुर भाई को। हमारे बारे में जानो ला, हम भी ठेठ नागपुरी करम राग में मारेला, है नहीं। वासुदेव भैया आपको बहुत बहुत धन्यवाद। और सुनील बेतिया भाई को तो रोरे जाना लाए है गाँव कर ही को, है नहीं। कहे कि आप हैं तो हम हैं, आपके बिना कुछ भी नहीं है। कुछ देरी कर बाद भैया मजबूर चचा कर वीडियो हमारे चैनल में आता हूँ सिंगर अमन टप्पो में। हेलो ए भैया, दूसरों की अमानत को देखकर हैरान मत हो, दूसरों की अमानत को देखकर हैरान मत हो, ऊपर वाला आपको भी देगा भाई बहन, परेशान मत हो। सही बात है कि नहीं? कितना बेवस है इंसान तकदीर के आगे, कितना बेवस है इंसान तकदीर के आगे, हर सपना टूट जाता है भाई बहन हकीकत के आगे। जिसने कभी हाथ नहीं फैलाया वो भी हाथ फैलाता है फुचका वाला के आगे। सही बात है कि नहीं? करम राग में जावा। हाँ आज भैया एक बात बोले चाहती दादा भैया मैजिशियन टीम वाला मने करम राग में जावा दादा। हाँ एक चीज हम बोलना चाहते हैं भाई और बहन, माँ बाप अगर दुनिया में नहीं रहते तो हम यहाँ पे का जी नहीं आते। चले आयो बाबा भाई बहन बने, माँ बाप कर दिल के।